ये तो बानर हो जाए हैं हम तू यही में रहोगे फिर कुसुमे बन के बाकी मरद बानर मिले हैं कहले कि भसुर प्योर मौगा इनको करे इनकर भाई बड़े 4 भाई हमें कमलबास डबलबास लीलगणास घोड़पणास एक जना मौगणास कुंवर रहले मर गेले परसाल त घोड़पणास कुंवर 7 दिन रामायण करौले उहे लक्ष्मण लहरी से 7वां दिन पूर्णावती के बाद सब विदाई दे देले कहले कि बाबा रामायण तो बड़ी ध्यान से सुननी हो ये कहीं को शंका बा हमरा ई ना बुझाइल 7 दिन में कि राक्षस राम रहले कि रावण रहे पंडित जी कहले सब रामायण सुन ल भाई बुझाइल ना कहले सब ध्यान दे के सुनी ई है ना बुझाइल कि राक्षस राम रहले कि रावण तो पंडित जी कहले देखो ना राम राक्षस रहले ना रावण राक्षस रहले सबसे बड़ा महाराक्षस हम बनी कि तोरा नियर विकराल राक्षस के एक हफ्ता रामायण सुनैले ई कंपटीशन में कहले कि रहो हमहु कराई इहो मर्द नवाह करोले पूरी महाभारत बाबा पढ़नी विदाई के बारा गइले धोती 10,000 रुपया दे के लहरी बाबा गोल लगिले कहले कि महाभारत सुख सागर सब सुनलो तारा का शिक्षा मिलल बताओ तई कहता रे कि शिक्षा तो सब ठीक है रहल बाकी हमरा सबसे निमन लागल कौन सो वाला बतिया अपना बाबूजी के उग्रसेन के जेल में डाल के राजा बन के सब हिस्सा का मालिक बन गई कहले कि छी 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 निमन का कुछ कृष्ण के चरित्र नहीं याद कैला तारा कृष्ण के मुंह में लौकले तले कर मलकिनी और तारी साड़ी ले ले 500 रुपया ध के लटकावले पंडित जी अभी है ना कहले कि हां बच्ची आओ गोल लगली तो कहले कि तारा का शिक्षा मिलल बा हमरा वेद पुराण से तेकर मलकिनी कहता रे कि शिक्षा का सबसे मजा के रोल तो हमरा द्रौपदी के बुझाइल है 5-5 पति वालो हम उनके रोल अदा करे एक दिन बाड़े कुंवर जी गोनई में व्यस्त रहत रहे 4 गो औरी हिर जोरे के बजे 5 गो हमरो हो जाओ छी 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 तोरा पर तो काम देव के पहरा हो गइल बा तारे इनकर साली या सार 2 गो आइरले सलिया के छनकर को लगे नमस्ते पंडित जी कहले बच्ची तू सुन लू तारा का शिक्षा मिलल बा तो कहले कि बाबा हमारा कुंती के रोल सबसे निमन लागल ना कुंती के कुंवारे में एगो लड़का करण हो गए रहे हम सोचतनी कि आइल बनी बहन के हाथ ले जाई एगो एनिए से तोबा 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 साला इनकर सारवा लोग तो पंडित जी गरमाइले रहल कहल रे हितावा तोरा का निमन लागल हो तो कुंवर भाई के सार कहत रहे पंडित जी जा हमरा सबसे निमन रोल सिखंडिया के लागल हो हम ओहू से बड़ मौगा बन बिना हथियार के भीषम लोग के मारत फिरब देखिए के थक जाइलो हमरा उलझन अच्छे छड़े बाड़लो बहुत बहुत पुरस्कार मुन्ना कुमार महतो जी बीडीसी के प्रत्याशी बनी जलालपुर का कही छाप मिलल बा क्रम संख्या 4 जाई रहो 500 वोट से आगे हो गए कुल जना से 500 वोट से आगे अभी जा रहल बानी फिर एक बार मंच पर आ जाता का जाने 1500 से ऊपर भाग जाबो 500 रुपया पुरस्कार से बनी हार्दिक अभिनंदन बारो निर्विरोध बनी दोसर बीडीसी लोग हिम्मत ना परल बिल मंच पर आवे के त डीडीसी बीडीसी सरपंच चाहे मुखिया डीडीसी बीडीसी सरपंच चाहे मुखिया भरला सभा में एगो हम ही बनी दुखिया भरला सभा में एगो हम ही बनी दुखिया रौर के पास लोग बोलावे राजेश भैया है हमरा शिशुवन क्षेत्र ए परिवार के पुरान रिश्तेदार भी बानी बार बार प्रणाम करनी हो मास्टर साहब रोवन बाबा वैसे तो सब है गणमान्य व्यक्ति ही बैठल बनी बाकी ढेर ढेर दिन बनाओ तो नहीं नाम हम भुला जाता नहीं अपने ईमानदारी से देखब लोग के ऊपर त्यासी छूटे ना अपनो बनाया जाएगा अपनो बनाया जमलो तो हम मंचवा पर नाम पूछब त चिन्ह जेबे करम कैसे पहले के देखले बनी पागल संगे गावत गावत यादाश्त बिगड़ गेल बा
पधिया बाबा उपाध्याय बाबा हैं वैसे तो और पैसा हमने के लेवे के ना हो। ब्राह्मण के